बिलासपुर म टेक्नीशियन से होए विवाद मामला म कांग्रेस नेता पंकज के खिलाफ फिर एट्रोसिटी एक्ट के तहत केस दर्ज करे गए हे। बता दिन कि बिलासपुर ले बड़का खबर निकल के आथे। बता दिन कि कांग्रेसी नेता पंकज सिंह के ऊपर एट्रोसिटी एक्ट के तहत केस दर्ज करे गए हे। सिटी कोतवाली थाना क्षेत्र म कांग्रेस नेता पंकज सिंह के खिलाफ एट्रोसिटी एक्ट के तहत मामला दर्ज कर लिए गए हे। बता दिन कि बिलासपुर म टेक्नीशियन से विवाद मामला म नवा मोड़ आए हे। कांग्रेस नेता पंकज सिंह के खिलाफ एट्रोसिटी एक्ट के तहत मामला दर्ज कर लिए गए हे। बता दिन कि कांग्रेस नेता पंकज सिंह स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के बेहद करीबी माने जाथे। बता दिन कि कांग्रेस नेता पंकज सिंह अउ सिम्स के रेडियोलॉजी डिपार्टमेंट म टेक्नीशियन से कोनो बात म लेकर विवाद हो रहिस हे, जेला लेके केस दर्ज करे गे रहिस हे। बता दिन कि 5 अक्टूबर के पंकज सिंह ला हाईकोर्ट ले ए मामला म जमानत मिल गे। त फिर एक बार पंकज सिंह के मुसीबत बाढ़े के आगू आथे, मामला आगू आथे। बता दिन कि सिटी कोतवाली थाना म एट्रोसिटी एक्ट के तहत केस दर्ज कर ले गए हे। सिम्स म टेक्नीशियन से विवाद हो रहिस हे, ओकर बाद केस दर्ज करे रहिस हे, जेला लेके 5 अक्टूबर को हाई कोर्ट ले पंकज सिंह ला जमानत मिल गे रहिस हे। एक बार फिर वही केस म एट्रोसिटी एक्ट के तहत सिटी कोतवाली थाना क्षेत्र म मामला दर्ज कर ले गए हे।